बगिया में सीता और राम मिलले जवना बगिया में सीता और राम मिलले ऐसे लागेला कि हवा चार धाम मिलले ऐसे लागेला कि हवा चार धाम मिलले कहवा अहति सखी करुणा निधान मिलले कहवा अहति सखी करुणा निधान मिलले ऐसे लागेला कि हवा चार धाम मिलले ऐसे लागेला कि हवा चार धाम मिलले लक्ष्मण घूमे वही फूलवरिया लक्ष्मण घूमे फूलवरिया चढ़ने सिया बेली मंदिरिया राम और लक्ष्मण घूमे वही फूलवरिया जहाँ फिर से भगवती से भगवान मिलले जहाँ फिर से भगवती से भगवान मिलले ऐसे लागेला कि हवा चार धाम मिलले ऐसे लागेला कि हवा चार धाम मिलले जवना बगिया में सीता और राम मिलले जवना बगिया में सीता और राम मिलले ऐसे लागेला कि हवा चार धाम मिलले ऐसे लागेला कि हवा चार धाम मिलले बहुत ही खूबसूरत आशीर्वाद आदरणीय सुनील दुबे जी आपकी तरफ से 100 रुपए का सुंदर सा आशीर्वाद स्वागत बंदन अभिनंदन है। आइए मेरे भक्त राम जी जनक सुकुमारी निर्घात राम जी जनक सुकुमारी नयन उपवन भैले कारी राम जी जनक सुकुमारी तुझे नयन उपवन भैले चारी त्रेता युग में कर परमाण मिलले त्रेता युग में कर परमाण मिलले ऐसे लागेला कि हवा चार धाम मिलले ऐसे लागेला कि हवा चार धाम मिलले जवना बगिया में सीता और राम मिलले जवना बगिया में सीता और राम मिलले ऐसे लागेला कि हवा चार धाम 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 मिलले। बोलिए श्यावरे रामचंद्र जी महाराज की जय हो। अच्छा लगा हो तो एक बार जोरदार तालियां चाहूंगा आप सभी से मीठी मीठी तालियां हो जाए और